Selina Production. जिवितान पलदरायेचे आमकां लागले वारे ओडविकान जिवीत कोसपेलेले आमचे लागोन मोरे हे कोरोना वायरस येवन वायट जाला हे खरें पूण आमी पळोवंक गेल्यार जायते वाटेन जाला बरें गोंयांक आजारां करून व्हड पोंडाकूय एकाक आजाराक लाखांनी दुडूरोकूय व्हंकल न्हवऱ्याचें नांव ते दीस व्हड बातेकूय जेवण जेवून वतें भायर मारून बरें शेकूय गोंयांक आजारां करून व्हड पोंडाकूय एकाक आजाराक लाखांनी दुडूरोकूय व्हंकल न्हवऱ्याचें नांव ते दीस व्हड बातेकूय जेवण जेवून वतें भायर मारून बरें शेकूय आतां काजाराक व्हंकलांनी न्हवरो आसता दोगांय रेस्पेर करून घरान पाटी कोत्तात जावून एकठांय देसपेज ना म्हणटोच गरज ना मारूंक ती रिणाची बाय लोकांक काजाराक आपोवंक जायना देखून देसपेज नाकाय सगळीं व्हडलीं काजारां करी व्हडल्या हॉलांत वचोन आतां व्हडलीं काजारां जायना सगळे गेल्यात बसोन गिरेस पासून ल्हान काजारां कोत्तात इतले दुडू आसोन देवान सगळ्यांक एकाच बाराबर दवरल्यात चिंतल्यार येता दिसोन सगळीं व्हडलीं काजारां करी व्हडल्या हॉलांत वचोन आतां व्हडलीं काजारां जायना सगळेच गेल्यात बसोन गिरेस पासून ल्हान काजारां कोत्ता इतले दुडू आसोन देवान सगळ्यांक एकाच बाराबर दवरल्यात चिंतल्यार येता दिसोन चिंतून पळयत काजाराक आमी कितले पयशे मोडी व्हडल्यो बुफे बाकेती करून जेवण विबाडी तो कोत्ता म्हूण हांवूय करी सुय आमकां जालेली पाडी कोरोना दुयेंसान उगडली आमची गिन्यानाची दाडी देवान आमकां ही शिकवण दिल्या चिंतून पळोवया
करून ईद वास्कोचोरूय मोतीन घेवया इतलो लोक उपाशी मोत्ता हे जाणा जावया ईद वास्कोचे बदलेक तें जेवण गरिबांक दिवया देवान आमकां ही शिकवण दिल्या चिंतून पळोवया काजारां करून ईद वास्कोचोरूय मोतीन घेवया इतलो लोक उपाशी मोत्ता हे जाणा जावया ईद वास्कोचे बदलेक तें जेवण गरिबांक दिवया धाकटी काजारां करून जिवीत सुखान सारुया धाकटी काजारां करून जिवीत सुखान जिवया